নমস্কাৰ ইভিনিং হেডলাইন্সৰ সৈতে ষ্টুডিঅ'ত মই মৌচুমী শৰ্মা বৰুৱা আৰম্ভণিতে এটা ব্ৰেকিং নিউজ গোৱালপাৰাৰ কুমৰিত বাইক চুৰলৈ লক্ষ্য কৰি আৰক্ষীৰ গুলি চালনা আৰক্ষীৰ গুলিত আহত জাকাৰী সিকদাৰ নামৰ বাইক চুৰটো গোৱালপাৰা অসামৰিক চিকিৎসালয়ত ভৰ্তি সাকলেট মুস্তাক নামৰ এটা বাইক চুৰক আটক চুৰ দুটাৰ পৰা পিস্তল জব্দ কৰা হৈছে পুনৰবাৰ জনাইছো গোৱালপাৰাৰ কুমৰিত বাইক চুৰলৈ লক্ষ্য কৰি আৰক্ষীৰ গুলি চালনা আৰক্ষীৰ গুলিত আহত জাকাৰী সিকদাৰ নামৰ বাইক চুৰটো গোৱালপাৰা অসামৰিক চিকিৎসালয়ত ভৰ্তি সাকলেট মুস্তাক নামৰ এটা বাইক চুৰক আটক চুৰ দুটাৰ পৰা দুটা পিস্তল জব্দ বাক্সাৰ নাৰায়ণপুৰত প্ৰকাণ্ড ভালুকক ট্ৰেংকুলাইজ 6 ঘণ্টা জোৰা শ্বাস ৰুদ্ধকৰ পৰিস্থিতিৰ পিছত ট্ৰেংকুলাইজ ভালুকটো বন বিভাগে ট্ৰেংকুলাইজ কৰিলে ভালুকটো মানস ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানৰ পৰা ওলাই আহিছিল ভালুকটোৰ আক্ৰমণত আহত হৈছিল এজন লোক দুদিন ধৰি অঞ্চলটোত বিচৰণ কৰি আছিল ভালুকটোৱে পিছত আজি মানস ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানৰ বিষয়া ধৰণীধৰ বড়োৰ নেতৃত্বত অহা চিকিৎসক আৰু বনকৰ্মীৰ দলে নাৰায়ণপুৰৰ এটা পৰিয়ালৰ বাহনীৰ মাজত ট্ৰেংকুলাইজ কৰিবলৈ সক্ষম হয় এতিয়া 2-3 ঘণ্টা আমাৰ মানসৰ ডক্টৰে যুঁজি মেলি এইটো ট্ৰেংকুলাইজ কৰিবলৈ সক্ষম হয় আৰু গাড়ীত দি এতিয়া মানসলৈ লৈ গৈ আছে আজি লাষ্ট 2 মাহত মোটামুটি 12-14টা মান ওলাই আহিছে বাক্সাৰেতো প্ৰথম কেছ আৰু বেলেগ ডিভিজনবিলাকত মানসৰ পৰা ওলাইছে এইপিনে চিৰাঙত ওলাইছে কোকৰাঝাৰত ওলাইছে ধনচিৰিত ওলাইছে এনেকৈ ওলাই আছে কি কাৰণে এটা খাদ্যৰ অভাৱ হ'ব পাৰে ওপৰত এইটো তাৰমানে মোটামুটি আমি জানা হিচাপততো এইটো ভূটানো ক্ৰছ কৰি ওলাই আহিছে খাদ্যৰ সন্ধানটো আহিব পাৰে খাদ্য এনেকুৱা ধৰণৰ যে বিশেষকৈ মানে এইবিলাকত কলগছ এটি যে অমনিভাৰাছ তাৰমানে ই সৰ্বভোজী অকল মানে কি কয় গছ গছনি ফল মূল খায়েই নহয় ই মাংসও খায় গতিকে তাতে আমি কুকলুঙত যিটো ৰেস্কিউ কৰিলোঁ সেইটো গোটেই কল খাই পেলাই কলটো ভাঙি পেলাই কলৰ মাজৰখিনি বুঢ়াকৈ কোমলীখিনি খায় গতিকে তেনেকুৱা সি হয়তো খাদ্যৰ কাৰণেও আহিব পাৰে গতিকে লট অফ ফেক্টৰ্ছ আৰ দিয়াৰ খাদ্যৰ অভাৱ তেনেকুৱা মানে সেইটো এটা মে বি ফেক্টৰ ডেট ইজ অলছ' মে বি ফেক্টৰ কিন্তু নট বিগ প্ৰব্লেম হয় অনিমেষ হত্যাকাৰী কালাগুণ্ডাৰ পিতৃ মোহন দাসৰ ফাঁচীৰ দাবীত উত্তাল দেৰগাঁও ৰাজপথলৈ ওলাই আহিছে হাজাৰ মহিলা ঘটনাত জড়িত সকলো অভিযুক্তকে শীঘ্ৰে গ্ৰেপ্তাৰৰ দাবী অনিমেষ হত্যাকাৰী কালাগুণ্ডাৰ পিতৃ মোহন দাসৰ ফাঁচীৰ দাবীত উত্তাল দেৰগাঁও ৰাজপথলৈ ওলাই আহিছে হাজাৰ মহিলা ঘটনাত জড়িত সকলো অভিযুক্তকে শীঘ্ৰে গ্ৰেপ্তাৰৰ দাবী মধ্যপ্ৰদেশৰ শ্ৰীহুৰৰ গ্ৰামাঞ্চলত কৰোনাৰ টিকাক লৈ গাঁওবাসীৰ মাজত বিশেষ উৎসাহ পৰিলক্ষিত হৈছে সুন্দৰী গাঁও আৰু ইয়াৰ আশে-পাশে থকা গাঁওসমূহত গাঁওবাসীয়ে লোকগীতৰ জৰিয়তে কৰোনাৰ টিকা ল'বলৈ ৰাইজক জনাইছে আহ্বান মাদ্ৰাসা বন্ধ কিয় কৰিব লাগে मदरसों से क्या दिक्कत है बंद करने का इरादा है मुसलमान शिशुर शिक्षा सन्दर्भत की कले मुख्यमंत्री हिमंतई मैंने जब स्कूल में गया मैं लोगों को पूछा क्या बनना चाहते है बेटा दादा मैं डॉक्टर बनना चाहता हूँ मैं बोला आप तो गलत जगह में आ गया यहाँ तो आप डॉक्टर नहीं बनेगा यहाँ तो आप मौलवी बनेगा मियार भोट सम्पर्के की कले मुख्यमंत्री शर्माई तो मियाँ वोट नहीं चाहिए देगा आप खबर करिए जो दिन वो लोग तैयार हो जाएगा तो मैं बोलूंगा वोट दी साउक न्यूज 18 विशेषत हिमंत आनकाट আজি নিশা 9 बजात हम सीधा सीधी हम हिंदू है हिंदू रहेगा और एक हिंदू ही सबसे ज्यादा दूसरा धर्म को सम्मान करने जाता है
ৰাজ্যত বৃদ্ধি হৈছে শিশু কৰ্কট ৰোগীৰ সংখ্যা শিশু কৰ্কট ৰোগীসকলক আৰোগ্য কৰাৰ বাবে অসম গেছ কোম্পানী লিমিটেডে বিনামূলীয়াকৈ চিকিৎসা সেৱাৰ ব্যৱস্থা কৰিছে বিগত 3টা বৰ্ষত বি বৰুৱা কৰ্কট হাস্পতালত 7 শতাধিক শিশুক সুস্থ কৰিছে দুলিয়াজান অসম গেছ কোম্পানী লিমিটেডৰ সহযোগত বিগত 3 বছৰত 3 কোটি টকা ব্যয় কৰিছে প্ৰজেক্ট অপৰাজয় আঁচনিৰ জৰিয়তে 2021 বৰ্ষত শিশুসকলক বিনামূলীয়াকৈ চিকিৎসা কৰি সুস্থ কৰাৰ বাবে বুধবাৰে অসম গেছ কোম্পানীৰ অধ্যক্ষ আৰু পশ্চিম গুৱাহাটী সমষ্টিৰ বিধায়ক ৰমেন্দ্ৰ নাৰায়ণ কলিতাৰ উপস্থিতিত 1 কোটি টকা প্ৰদান কৰা হয় হাস্পতাল কৰ্তৃপক্ষক লগতে চিকিৎসা কৰ্মীসকলৰ মাজত এখন প্ৰীতি ক্ৰিকেট খেলো অনুষ্ঠিত কৰা হয় মহানগৰীত দ্বিতীয় দিনাও চলিল হেলমেট নিপিন্ধা বাইক চালক আৰোহীৰ বিৰুদ্ধে অভিযান গণেশগুৰিত আইন নমনা বাইকৰ চালক আৰোহীৰ বিৰুদ্ধে অভিযান বাইক চালক আৰু আৰোহীয়ে হেলমেট পৰিধান কৰাটো বাধ্যতামূলক হেলমেট পৰিধান নকৰা চালক আৰোহীৰ পৰা 1000কৈ টকাৰ জৰিমনা বিপৰীতে হেলমেট পৰিধান কৰা লোকক এপাহ গোলাপেৰে জনালে সম্ভাষণ আৰু এই সন্দৰ্ভত আমাৰ সাংবাদিক বলেন ভট্টাচাৰ্যৰ এক বিশেষ প্ৰতিবেদন আগবঢ়াইছো এতিয়াৰ পৰা বাইক চলালে বাইক বাহনত থকা যি কেইগৰাকী লোক দুগৰাকী বা সন্তান থাকিলে তৃতীয়গৰাকী তেখেতসকলে পৰিধান কৰিব লাগিব হেলমেট আৰু হেলমেট পৰিধান নকৰিলে তেখেতৰ বিৰুদ্ধে জৰিমনা বিহা হৈছে আৰু তেনে একাংশ লোকৰ সৈতে আমি কৰাৰ চেষ্টা কৰিম আপুনি জৰিমনা দিলে জৰিমনা এতিয়া কাৰ্ডেদি দিব দিছে মই এটাই ক'ব বিচাৰি চৰকাৰক এনেকৈ যে 1000কে টকা লৈ আছে আমাৰ সেই 1000 টকাটো দিনটোত নাহে নহয় কিমান কষ্টত চলিছোঁ জানেনে আমি এতিয়া ভাবিছে সাজি কাচি ওলাই আছোঁ বহুত ভালকৈ আহা বুলি নহয় বহুত দুখত আছোঁ গম পাইছেনে কিন্তু এনেকৈ ডেইলি আহিম কিবা এটা 500 ল'ব 1000 ল'ব বহুত বেয়া লাগে জানেনে চৰকাৰক মই এটাই অনুৰোধ কৰোঁ লৈছে বাৰু কমকৈ ল'ব লাগে নে ইমানটো ল'ব নালাগে হেলমেটটো আমাৰ ভালৰ কাৰণে কৈছে কিন্তু 1000কে টকা দিয়ে ধেমালি কথা নেকি পাৰিলে 200 মানত 100 মানত যদি পাৰে কামটো কৰিব লাগে ইমানে কৈছোঁ মই আপুনি হেলমেট কাইলৈৰ পৰা পিন্ধিব মই পিন্ধিম সকলোৱে পিন্ধক মই এইটো কৈছোঁ যে সকলোৱে পিন্ধক হেলমেট কাৰণ হেলমেটটো আমাক সুৰক্ষাৰ কাৰণেই দিছে এইটো বেয়া পোৱা নাই কিন্তু 1000কে টকা দিয়া ধেমালি নহয় মানুহে প্ৰতিবাদ কিয় নকৰে মই নাজানো সাংবাদিকৰ আগত কিয় নকৰে মই কৈছোঁ আজি ধন্যবাদ জনাইছোঁ এয়া হৈছে ভুক্তভোগী তেখেতৰ কিছু সময় পূৰ্বে তেখেতৰ জৰিমনা বিহিছে আৰু এইদৰে অভিযান চলিছে অভিযানত দেখিব পোৱা গৈছে এইদৰে তেখেতসকলে যিগৰাকী পৰিধান কৰা নাই হেলমেট তেখেতসকলৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাইছে এখেতৰ বিৰুদ্ধে অভিযোগ কি দাদা তেখেতৰ পিলৰ ৰাইডাৰে হেলমেট পিন্ধা নাছিলে তেখেতৰ পিন্ধা নাছিলে পিন্ধা নাই এতিয়া জৰিমনা হ'ব 1000 জৰিমনা কিমান 1000 দাদা অকণমান আমি যিষাৰ কথা চেষ্টা কৰিম আজিৰ দিনটোত আপোনালোকে কি দেখিছে যোৱাকালিৰ দিনৰ যিটো আচলতে জৰিমনা বিহিব লগা হৈছিল তাৰে সংখ্যা আজি কিছু হ্ৰাস পাইছে বুলি হ্ৰাস পাইছে যথেষ্টখিনি আমি ডাবল হেলমেট এতিয়া পৰিধান কৰা দেখা পাইছোঁ আমি ভাল লাগিছে এইফালে চাওক গোটেই ডাবল হেলমেট পিন্ধিছে এইফালে চাওক আপোনালোকে এইফালে চাওক গোটেই ডাবল হেলমেট পিন্ধি আছে এইফালে কিমানটা স্থানত সম্পূৰ্ণৰূপে অভিযান চলোৱা হ'ব মহানগৰীৰ কিমান সময়লৈকে এই অভিযান থাকিব এই বিষয়ে জানিব বিচাৰিম আমি মহানগৰীৰ সকলোবোৰ অঞ্চলে সামৰি ল'ম এতিয়া আমি গণেশগুৰিত কৰি আছোঁ আজি আৰু যোৱাকালিও কৰিছোঁ আৰু ইতিমধ্যে আমি এৱাৰনেছ প্ৰগ্ৰেমবোৰো গণেশগুৰিতে কৰিছিলোঁ যোৱাকালি আমি চানমাৰীত কৰিছোঁ আজি ভূটনাথ অঞ্চলত আমি যাম মালিগাঁও ভূটনাথ অঞ্চলত যাম ইয়াৰ পিছতে আৰু যোৱাকালি আমাৰ প্ৰায় 300 অফেন্স কেছ লৈছে 277 46,000 স্পট ফাইন হৈছে আৰু যথেষ্টখিনি মানুহে আমাক ছাপোৰ্ট দিছে পৰিবহণ বিভাগৰ এই যি পদক্ষেপ আমি কণ্টিনিউ ৰাখিম একচুৱেলি এইটো কণ্টিনিউ প্ৰচেছ আৰু এইটো মটৰ ভেহিকল এক্টৰ 129 ছেকশ্যন মতে বাধ্যতামূলক দুয়োজনে হেলমেট পিন্ধিব লাগে যোৱাকালিৰ দিনটো আজিৰ দিনটোত পাৰ্থক্য কি দেখিছে আমি আজি ৰেছপণ্ডটো আজি যোৱাকালিতকৈ আৰু বেছি পাইছোঁ হেলমেটৰ দামটো বৃদ্ধি কৰা হৈছে পৰিবহণ বিভাগৰ পৰা তেনেকুৱা ধৰণৰ ব্যৱস্থা এটা গ্ৰহণ কৰি যিটো নিৰ্দিষ্ট দাম সেই দামতে বিক্ৰী কৰাৰ এটা ব্যৱস্থা কৰিব নোৱাৰেনে হেলমেট মহামান্য উচ্চতম ন্যায়ালয়ৰ যিটো ৰোড ছেফটি কমিটি সেইটো কমিটিৰ তৰফৰ পৰা BSI মাৰ্কা ব্ৰেণ্ডৰ হেলমেটহে প্ৰযোজ্য হ'ব মানে পিন্ধিব দিছে আৰু সেই হেলমেট মানে দুৰ্ঘটনা হ'লেও হেড ইঞ্জুৰিৰ পৰা ৰক্ষা কৰে আৰু মূল্য নিয়ন্ত্ৰণৰ ক্ষেত্ৰত আমি পৰিবহণ বিভাগে এই বিষয়ত একো ক'ব নোৱাৰে কিন্তু বজাৰখনৰ ক্ষেত্ৰত নিশ্চিতভাৱে চৰকাৰ প্ৰশাসনৰ হয়তো কৰ্ণৰ থাকিব কিন্তু একে সময়তে আমি উল্লেখ কৰিছোঁ যে শেষৰজন ব্যক্তি যেতিয়ালৈকে হেলমেট পৰিধান নকৰে
তেতিয়ালৈকে তেখেতসকলৰ অভিযান অব্যাহত ৰাখিব আৰু যোৱাকালিৰ পৰা একেলেঠাৰি তেখেতসকলৰ অভিযান অব্যাহত ৰাখিছে আৰু উল্লেখ কৰা হৈছে যে যোৱাকালিতকৈ আজি কিছু পৰিমাণে সঁহাৰি লাভ কৰিছে আৰু এই সঁহাৰি নিশ্চিতভাৱে জনতাক সজাগ আৰু সচেতন কৰা তথা এই দুৰ্ঘটনাৰ পৰা পতিত হোৱাৰ পৰা বহুখিনি ৰক্ষা কৰিব বুলি ক'ব পাৰি যদিহে সঁচা অৰ্থত এইদৰে জনসাধাৰণ ক্ৰমান্বয়ে সজাগ সচেতন হৈ পৰে। পৰৱৰ্তী খবৰ গোৱালপাৰাৰ লক্ষীপুৰত দ খাৱৈত আবদ্ধ হাতী উদ্ধাৰ লক্ষীপুৰৰ ছয়বাৰীত নিশা দ খাৱৈত আবদ্ধ হৈছিল 5টা হাতী বন বিভাগে খাৱৈৰ পৰা কাটি উদ্ধাৰ কৰে পোৱালিসহ হাতীকেইটাক গোৱালপাৰাৰ লক্ষীপুৰত দ খাৱৈত আবদ্ধ হাতী উদ্ধাৰ লক্ষীপুৰৰ ছয়বাৰীত নিশা দ খাৱৈত আবদ্ধ হৈছিল 5টাকৈ হাতী বন বিভাগে খাৱৈৰ পাৰ কাটি উদ্ধাৰ কৰে পোৱালিসহ হাতীকেইটা গোৱালপাৰাৰ লক্ষীপুৰত দ খাৱৈত আবদ্ধ হাতীক উদ্ধাৰ কৰা হৈছে লক্ষীপুৰৰ ছয়বাৰীত নিশা দ খাৱৈত আবদ্ধ হৈছিল এই 5টাকৈ হাতী বন বিভাগে খাৱৈৰ পাৰ কাটি উদ্ধাৰ কৰিছে পোৱালিসহ হাতীকেইটাক এই দৃশ্য আপোনালোকে দেখা পাইছে গোৱালপাৰা লক্ষীপুৰত দ খাৱৈত আবদ্ধ হৈছিলে হাতী আৰু লক্ষীপুৰৰ ছয়বাৰীত নিশা দ খাৱৈত আবদ্ধ 5টাকৈ হাতীক বন বিভাগে খাৱৈৰ পাৰ কাটি উদ্ধাৰ কৰিছে আৰু ইয়াৰ লগে লগে এতিয়াৰ বাতৰিৰ পৰা মই মৌচুমীয়ে বিদায় লৈছো ধন্যবাদ মাদ্ৰাছা বন্ধ কিয় কৰিব লাগে मदरसों से क्या दिक्कत है तो बंद करने का इरादा है मुसलमान शिशुर शिक्षा सन्दर्भत की कले मुख्यमंत्री हिमंतई मैंने जब स्कूल में गया मैं लोगों को पूछा क्या बनना चाहते है बेटा दादा मैं डॉक्टर बनना चाहता हूँ मैं बोला आप तो गलत जगह में आ गया यहाँ तो अब डॉक्टर नहीं बनेगा यहाँ तो अब मौलवी बनेगा मियार भोट सम्पर्के की कले मुख्यमंत्री शर्मा तो मियाँ वोट नहीं चाहिए देगा आप खबर करिए जो दिन वो लोग तैयार हो जाएगा तो मैं बोलूंगा वोट दी साउक न्यूज 18 विशेषत हिमंत आनकाट আজি নিশা 9 बजात हम सीधा सीधी हम हिंदू है हिंदू रहेगा और एक हिंदू ही सबसे ज्यादा दूसरा धर्म को सम्मान करने जाता है आप देख रहे हैं डीडी न्यूज आपके साथ मैं हूं गौरव श्रीवास्तव और मेरे साथ मेरी सहयोगी रजनी है जो कि सांकेतिक भाषा के जरिए आपको खबरों से रूबरू करवाएंगी खबरों की शुरुआत करें उससे पहले एक नजर हेडलाइंस पर संसद के शीतकालीन सत्र का चौथा दिन आज राज्यसभा में आज बांध सुरक्षा बिल किया जाएगा पेश वहीं लोकसभा में नियम 193 के तहत कोरोना महामारी पर होगी चर्चा सदन में कल सहायक जननीय प्रौद्योगिकी विनियमन विधेयक ध्वनि मत से हुआ पारित 3 कृषि कानूनों की वापसी से संबंधित विधेयक को राष्ट्रपति ने दी मंजूरी तीनों कृषि कानून हुए वापस गुरु पूर्णिमा पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने तीनों कृषि कानून को वापस लेने की थी घोषणा कोविड-19 के नए वेरिएंट ओमिक्रॉन पर सरकार अलर्ट उच्च जोखिम वाले देशों से आने वाले 3,475 यात्रियों की स्क्रीनिंग के बाद 6 लोग कोविड-19 से संक्रमित कोरोना संक्रमित पाए गए लोगों के नमूने जीनोम सीक्वेंसिंग के लिए भेजे गए 6 दिसंबर को भारत दौरे पर आएंगे रूस के राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन 21वें भारत रूस वार्षिक शिखर सम्मेलन में लेंगे हिस्सा रणनीतिक साझेदारी के संबंधों और विकास पर होगी चर्चा जूनियर हॉकी विश्व कप के सेमीफाइनल में पहुंचा भारत क्वार्टर फाइनल में बेल्जियम को 1-0 से दी मात
कल जर्मनी से होगा मुकाबला। और आइए अब खबरों की शुरुआत करते हैं। संसद के शीतकालीन सत्र में राज्यसभा में बांध सुरक्षा बिल एक बार फिर से सूचीबद्ध किया गया। राज्यसभा में विपक्ष के द्वारा लगातार किए जा रहे हंगामे के बीच कई समितियों की रिपोर्ट सदन के पटल पर रखी जाएगी, जिसमें सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय पिछड़ा वर्ग कल्याण से संबंधित रिपोर्ट प्रमुख रूप से शामिल है। वहीं लोकसभा में नेशनल इंस्टीट्यूट ऑफ फार्मास्यूटिकल एजुकेशन एंड रिसर्च 2021 को सूचीबद्ध किया गया है। इसके अलावा लोकसभा में नियम 193 के तहत कोरोना महामारी से संबंधित चर्चा को भी सूचीबद्ध किया गया है। और लोकसभा ने सहायता प्राप्त जननीय प्रौद्योगिकी विनिमय विधेयक को चर्चा के बाद ध्वनि मत से पारित कर दिया। यह विधेयक स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्री मनसुख मांडविया द्वारा पेश किया गया था। इस विधेयक का उद्देश्य तकनीक समर्थित प्रजनन सेवाओं का नियमन करना है। चर्चा का जवाब देते हुए मांडविया ने कहा कि यह विधेयक बहुत सोच समझकर लोकसभा में लाया गया है। उन्होंने कहा कि इस विधेयक पर चर्चा के दौरान सदस्यों ने महत्वपूर्ण सुझाव दिए। मांडविया ने कहा कि नियम बनाते समय वे इन सुझावों को उसमें शामिल करेंगे। राज्यसभा में कल 12 सदस्यों के निलंबन के मुद्दे पर विपक्ष के हंगामे के बाद सदन की कार्रवाई दिन भर के लिए स्थगित कर दी गई। इन सांसदों का निलंबन पिछले मॉनसून सत्र के अंतिम दिन अभद्र व्यवहार के लिए किया गया। सदन की कार्रवाई कल कई बार बाधित रही। और तीनों कृषि कानूनों को वापसी से संबंधित विधेयक पर राष्ट्रपति रामनाथ कोविंद ने हस्ताक्षर कर दिए हैं। संसद के शीतकालीन सत्र के पहले दिन सोमवार को लोकसभा और राज्यसभा ने कृषि कानून को वापस लेने वाले बिल को मंजूरी दी थी। सोमवार को कृषि एवं किसान कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर ने 3 कृषि कानूनों को निरस्त करने संबंधी कृषि विधि निरसन विधेयक 2021 लोकसभा में पेश किया था। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने गुरु पूर्णिमा के दिन इन कानूनों की वापसी का वायदा किया था। कोविड-19 के नए वेरिएंट ओमिक्रॉन को ध्यान में रखते हुए सरकार ने इस वायरस से बचाव के लिए तैयारियां तेज कर दी हैं। दक्षिण अफ्रीका और अन्य हाई रिस्क वाले देशों से लौटे 6 लोग कोरोना वायरस से संक्रमित पाए गए हैं। 3,475 यात्रियों की स्क्रीनिंग के बाद 6 लोगों में कोविड-19 महामारी का लक्षण मिला है। कोरोना संक्रमित पाए गए लोगों के नमूने जीनोम सीक्वेंसिंग के लिए भेज दिए गए हैं। इसके साथ ही उनकी कॉन्टैक्ट ट्रेसिंग भी की जा रही है। और देश में कोविड टीकाकरण अभियान के 320वें दिन कल 71 लाख से अधिक टीके लगाए गए हैं और इसके साथ ही कोविड टीकाकरण 125 करोड़ के करीब हो गया है। केंद्रीय स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय ने बताया कि देश में कोविड टीकाकरण अभियान के तहत कल शाम 7 बजे तक 124 करोड़ 86 लाख 9,652 कोविड टीके लगाए जा चुके हैं। कल 71 लाख 55,049 कोविड टीके दिए गए। आंकड़ों के अनुसार 79 करोड़ 9 लाख 99,901 लोगों को कोविड टीके की पहली खुराक दी गई, जबकि 45 करोड़ 76 लाख 9,751 को दूसरी खुराक भी दी जा चुकी है। अरब सागर में बने निम्न दबाव के क्षेत्र और पश्चिमी विक्षोभ की वजह से मुंबई, इसके उपनगरीय इलाकों और उत्तरी और मध्य महाराष्ट्र में बुधवार को बारिश हुई। मौसम विभाग ने ये जानकारी दी। भारत मौसम विज्ञान विभाग ने बताया है कि आज भी बारिश का ये दौर जारी रहने का अनुमान है। आईएमडी के मुताबिक पालघर, ठाणे, रायगढ़, मुंबई, नासिक, धुले, नंदुरबार में भी बुधवार को बारिश हुई।
और कैबिनेट सचिव राजीव गौबा की अध्यक्षता में राष्ट्रीय संकट प्रबंधन समिति यानी कि NCMC ने बंगाल की खाड़ी में आने वाले चक्रवात से उत्पन्न स्थिति से निपटने के लिए केंद्रीय मंत्रालयों, एजेंसियों और राज्य सरकारों की तैयारियों की समीक्षा की। मौसम विभाग के महानिदेशक ने समिति को बंगाल की खाड़ी में कम दबाव के क्षेत्र की वर्तमान स्थिति और 3 दिसंबर तक एक चक्रवाती तूफान में तब्दील होने की संभावना के बारे में जानकारी दी। चक्रवाती तूफान के 4 दिसंबर की सुबह तक आंध्र प्रदेश और उड़ीसा के तटों को पार करने की संभावना है। तटीय जिलों में भारी वर्षा और लहरों के साथ हवा की गति 90 किलोमीटर प्रति घंटे से 100 किलोमीटर प्रति घंटे चलने की आशंका है। चक्रवाती तूफान का आंध्र प्रदेश के श्रीकाकुलम, विशाखापट्टनम और विजयनगरम जिलों में और उड़ीसा के तटीय जिलों पर प्रभाव देखने को मिल सकता है। इसके साथ ही पश्चिम बंगाल के तटीय क्षेत्रों और गंगा नदी से सटे इलाकों में भारी से बहुत भारी वर्षा होने की भी संभावना जताई गई है। बैठक में वरिष्ठ अधिकारियों ने समिति को चक्रवाती तूफान के संभावित खतरों के बारे में चर्चा की गई। साथ ही तूफान के बाद नुकसान कम हो इसके उपायों पर भी विचार विमर्श किया गया। चक्रवात संभावित राज्यों में NDRF की 32 टीमों को तैनात किया गया है। साथ ही साथ अतिरिक्त टीमों को तैयार रहने के लिए भी कहा गया है। थल सेना, नौसेना और विमानों की भी जरूरत पड़ने पर तैनाती के लिए तैयार रहने को कहा गया है। कैबिनेट सचिव ने कहा है कि राज्य सरकारों की ये सुनिश्चित करें कि मछुआरों और समुद्र में सभी जहाजों को तुरंत वापस बुला लिया जाए और चक्रवाती तूफान से प्रभावित होने वाले क्षेत्रों में लोगों को जल्द से जल्द निकाला जाए। उन्होंने राज्य सरकारों को आश्वासन दिया है कि सभी केंद्रीय एजेंसियां हर संभव मदद करने के लिए तैयार हैं। और आइए अब आगे बढ़ते हैं। रूस के राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन 6 दिसंबर को भारत दौरे पर आएंगे। पुतिन ने भारत दौरे को लेकर कहा कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के साथ बातचीत के दौरान हम दोनों देशों के बीच खास और विशेषाधिकार प्राप्त रणनीतिक साझेदारी के संबंधों के विकास पर चर्चा करेंगे। उन्होंने आगे कहा कि इस साझेदारी से दोनों देशों को वास्तविक और परस्पर फायदा होता है। द्विपक्षीय व्यापार अच्छी गति दिखाते हैं। वहीं ऊर्जा क्षेत्र, नवोन्मेष, अंतरिक्ष, वैक्सीन निर्माण और दवा के क्षेत्र में भी हमारे संबंध सक्रिय रूप से विकसित हो रहे हैं। संयुक्त उद्यमों के निर्माण के जरिए रक्षा क्षेत्र में भी व्यापक सहयोग हो रहा है। और भारतीय जूनियर हॉकी टीम ने भुवनेश्वर में खेले जा रहे जूनियर हॉकी विश्व कप के सेमीफाइनल में जगह बना ली है। भारत ने क्वार्टर फाइनल मुकाबले में बेल्जियम की टीम को 1-0 से शिकस्त दी। भारत का अब सेमीफाइनल में सामना 6 बार की चैंपियन जर्मनी से होगा। जर्मनी इस टूर्नामेंट की सबसे कामयाब टीम है। भारत और जर्मनी के बीच सेमीफाइनल मुकाबला शुक्रवार को खेला जाएगा। भारत की ओर से दूसरे क्वार्टर में शारदा नंद तिवारी का गोल विजयी साबित हुआ। इससे पहले भारतीय टीम ने बेल्जियम की टीम को साल 2016 के जूनियर हॉकी विश्व कप के फाइनल में भी हार का मुंह दिखाया था। और इसी के साथ फिलहाल इतना ही। हमें और हमारी टीम को दीजिए इजाजत। नमस्कार।